अस्सलाम वालेकुम दोस्तों, अवां ॾिसी रहिया आहियो सिंध दुनिया सिंधी यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में असां अवां खे ॿुधाईंदासीं त हिन वक़्तु दुनिया जो अमीर तरीन शख़्स केरु आहे। पर इन खां पहिरियां अवां सिंध दुनिया सिंधी यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त उन खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकॉन खे प्रेस कंदा त जे ईंदड़ वीडियो जी नोटिफिकेशन अवां खे पहिरियां मिली सघे। तो दोस्तों, अचो त ॾिसूं त हिन वक़्तु दुनिया में अमीर तरीन शख़्स जो एज़ाज़ कंहिं शख़्स वटि आहे। टेस्ला ऐं स्पेस जहिड़नि कंपनियुनि जो बानी एलोन मस्क जो पंहिंजे मुनफ़रद मंसूबनि जे करे दुनिया में सुञातो वञे थो। हाणे एमेज़ॉन जे बानी जेफ बेज़ोस खे पोइते छॾे दुनिया जो अमीर तरीन शख़्स बणिजी वियो। उन खां पहिरीं दुनिया जे अमीर तरीन शख़्स जो एज़ाज़ ॿिनि ॾहाकनि ताईं सिर्फ़ 3 माण्हुनि वटि हुयो। पर एलोन मस्क टिनी ॼणनि बेज़ोस, बिल गेट्स ऐं फेसबुक जे बानी ज़ुकरबर्ग खे पोइते धिके करे पहिरें नंबर ते अची वियो। रिपोर्ट मुताबिक़ 2020 में कंपनी टेस्ला जे शेयर जी क़ीमत में 830% इज़ाफ़ो थियो। गुज़िरियल एमेज़ॉन जे बानी जेको 2017 खां वठी दुनिया जो अमीर तरीन शख़्स हुयो, उन खां अमीर तरीन हुजण जो एज़ाज़ खसे वरितो। एलोन मस्क जा मजमूई असासा ऐं दौलत हिन वक़्तु $195 अरब थी वई आहे। ॿिए तरफ़ जेफ बेज़ोस हाणे दुनिया जो ॿियो नंबर अमीर तरीन माण्हू बणिजी वियो, जंहिंजी दौलत हिन वक़्तु $185 अरब आहे। जनवरी 2021 में एलोन मस्क दुनिया जे अमीर तरीन माण्हुनि में 35 नंबर ते हुयो। एलोन मस्क दुनिया जो पहिरियों अमीर तरीन शख़्स जी जॻह ते पहुचण वॾी ॻाल्हि आहे त सिर्फ़ 1 साल में तमामु घणी तेज़ीअ सां अॻिते निकिरी वियो। 9 जनवरी 2022 जो एलोन मस्क दुनिया जो अमीर तरीन शख़्स बणिजी वियो, जंहिंजी कुल दौलत हिन वक़्तु $195 अरब आहे। सो नाज़रीन, ही आहे दुनिया जो नंबर 1 अमीर तरीन शख़्स एलोन मस्क, जंहिंजी दौलत हिन वक़्तु दुनिया में सभिनी अमीर तरीन माण्हुनि खां घणी आहे। सो दोस्तों, वीडियो सुठो लगे तो लाइक कंदा, कमेंट्स कंदा ऐं सिंध दुनिया सिंधी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कंदा। जिते भी रहो खुश रहो, अल्लाह निगहबान।